संगवारी हो, आज हे 26 जुलाई अउ आपके सामने खड़े हे आपके सूर्या भाई। संगवारी हो, मैं भी पिक्चर देख रहा है दाऊ मंदराजी, करण खान के बेजोड़ अभिनय के कमाल। दाऊ मंदराजी फिल्म जबरदस्त फिल्म हे, अभी देख के निकले मैं हा। अउ श्याम प्रभात टाकीज रायपुर में अभी शो चलत हे दाऊ मंदराजी के। आप देख सकते हो पोस्टर में कितना मार्मिक पोस्टर है, उतके ही ज़्यादा मार्मिक पिक्चर अउ अंदर पिक्चर के जो अभिनय है सब कलाकार मन के, जो दाऊ मंदराजी के जब जीवन के लिए बनाए, जीवन जो ओकर बायोपिक कहे जाए तो ओकर जीवन पे आधारित एक फिल्म है। करण खान के एकदम बेजोड़ कलाकारी के में है कि कैसे दाऊ मंदराजी जो नाचा के पिता कहे जाथे अपन छत्तीसगढ़ में, नाचा के जेन हा पिता है छत्तीसगढ़ में, वो दाऊ मंदराजी जेन अपन नाचा, छत्तीसगढ़ में नाचा ला एक स्थापित करे बर कतका अपन दाऊ रहिस हे, तेन हा एक गरीब के जिंदगी जिए लग गेला, अउ अतका मेहनत करिस वो हा कि अपन सर्वस्व लुटा दिस, अपन पूरा जीवन ला नाचा के प्रति, अपन पूरा जीवन भर नाचा के खेमू, खेमू वर्मा लाइव देखत, खेमू वर्मा धन्यवाद बोल दो। अपन लाइफ ला, पूरा जिंदगी ला अपन नाचच के लिए, विशेषतः नाचा अउ नाचा में समर्पित होके अपन जीवन ला पूरा निर्वहन कर दी। जहाँ तक बच्चा भी, पर एक बच्चा एक्सपायर भी हो गया, ओकर बावजूद भी वो अपन कलाकारी ला अउ अपन जो कलाकारी जो है ओला ते असिस्टेंट नहीं बन सकत। कभी भी ऐसे नहीं होइस हे कि वो अपन कहे जाए तो नाचा ला नहीं छोड़िस हे। तो ये रहिस हे दाऊ मंदराजी जी, जेन हा छत्तीसगढ़ में विशेष नाचा ला, नाचा के पिताजी कहे जाथे। अउ है वो दम है रहिस हे ओमे कि अंग्रेजी शासन से भी नहीं डरिस हे वो दाऊ मंदराजी हा। अंग्रेजी शासन चलत रहा है, फिर भी अपन छत्तीसगढ़ में अपन जेमन कमेंट करत हो, thank you बोले बोलत हो, तो होशियारी मारत हो। अरे यार, ओमे नहीं यार। दाऊ जी। ओकर कान में बताबे कि हाँ, जब मैं कैमरा लेहूँ तब भाई के छोड़, सब तो सुन रहिस। तो ये फिल्म रहिस हे दाऊ मंदराजी, अभी देख के निकले हों। अउ दर्शक मन से जो भी यूट्यूब में लाइव देखत हो, तो मैं से अनुरोध है कि एक बार कम से कम ये पिक्चर ला देखो, आके सपोर्ट करो छत्तीसगढ़ी फिल्म। करण खान सर के जबरदस्त अभिनय के फिल्म है अउ सब कलाकार के उतना ज़्यादा मेहनत है। अउ विवेक साराभा सर जो एक कल्पना करे है कि ये चीज़ हो जाए, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत शुक्रिया है। जे कल्पना करिस हे कि बायोपिक बनाया जाए दाऊ मंदराजी के विषय में, दाऊ बायोपिक बनाया जाए, वो ये चीज़ ला बखूबी में निभाइस हे अउ एक पर्दा में ढाले के कोशिश करिस हे। काबर कि अभी तो जनरेशन ऐसा आ गई है कि नाचा ला अधिकतर आदमी तो भूल चुके हैं या फिर अभी जनरेशन के मन ह नहीं जाना। अभी तो टीवी, मोबाइल, यूट्यूब के ज़माना है, तो वो चीज़ आप भूल चुके हैं। खड़ी साज, नाचा अउ जो गम्मत है, ओला प्राय प्राय आदमी ऐसे हो गए कि भूल चुके हैं। लेकिन येला विवेक साराभा सर मन हा कोशिश करिस हे कि एक बार फिर से पर्दा में उतारे जाए, नाचा ला एक बार फिर से दिखाया जाए, छत्तीसगढ़ में का रहिस हे नाचा अउ छत्तीसगढ़ में पायदान का रहिस हे नाचा के। तो ये पिक्चर भी देखे हों संगवारी हो, मोला आपसे सबसे निवेदन है कि आप ये पिक्चर ला कम से कम एक बार आके देखो, ओकर बाद समझो। पिक्चर हंसा के भी अउ रुला के भी जबरदस्त बने हे। मैं खुद रो रहे हों पिक्चर में, आप भी रो रहे हो। करण खान सर जब जब देखे बोलते तब तब लाइव पर जब आप इंटरव्यू लें तब बात करें तो बताइस कि जब जब वीडियो देख के कोई पिक्चर ला देखे बैठ के तब तब वो हकीकत चीज़ें, ये चीज़ फिल्म में होए हैं। अभी मैं देख के निकले हूँ। आप से भी अनुरोध है कि छत्तीसगढ़ी फिल्म ला सपोर्ट करो, छत्तीसगढ़िया हो तो सपोर्ट करो, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी फिल्म ला सपोर्ट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। आखिरी तो एक्टिंग बहुत जबरदस्त लगे भाई, आखिरी एक्टिंग करने में जो हाँ, लास्ट में मैम जो करे ना। Very nice, very nice, very nice. Thank you, thank you, बोलत रहूँगा। पढ़ पढ़ के जो देखत हैं लाइव इसी के, तो वही बोले, कान में बताबे नाम ओकर मन के। अरे यार। अरे भाई, मैं नहीं है।